कॉलेज आ गे, तोर सब्बो संगवारी मन कॉलेज जावत हे, ले तहूँ जा। और मुझे लेने कितने बजे आओगे? के बजे छुट्टी होही? 4 बजे छुट्टी हो जाती है। मैं 4:45 बजे आ जाहूँ। पापा को बता दूंगी। 3:45 बजे आ जाहूँ। ठीक है दरोगा, चलती हूँ। हाँ। टाटा। ए, टाटा जा झपाबे, सीधा कॉलेज जा, कॉलेज। बाय बाय। अरे यार, बाय झन जा। सीधा कॉलेज जा, कॉलेज। जा रही हूँ, जा रही हूँ, बाय बाय। जा। बोल भारत माता की। दोस्तों, आप लोग तो मुझे नहीं पहचान रहे होंगे, मैं भोला राम हूँ। पढ़ाई करने के लिए भोपाल गया था, बहुत दिनों के बाद घर वापस आ रहा हूँ। मैंने अपने पिताजी को पत्र में लिखा था, पिताजी मैं नौकरी पर लग गया हूँ, परंतु क्या करूँ दोस्त, किसी कारणवश मैं नौकरी पर नहीं लग पाया। चलना चाहिए घर तरफ, पिताजी मेरे आने के इंतजार कर रहे होंगे। मोरे भैया, यहीं पर तालाब है, यहीं पर हाथ पैर धो लेता हूँ, फिर आगे चलूंगा। ओ, मेरे कॉलेज की छुट्टी तो हो गई और दरोगा मुझे अभी भी लेने नहीं आए। हे भगवान, अब मैं जाऊं तो जाऊं कैसे? और मेरी सारी सहेलियां अपने घर चले गई और बाबूजी मेरे घर पे इंतजार कर रहे होंगे। क्यों नहीं आज मैं दूसरे किसी रास्ते से घूमती घामती अपने घर चली जाती हूँ। ओ, बीच रास्ते पे हार पड़ा है, वो भी हार सोने का, इसे रख लूं क्या? सुट्टा गतर के मैं देखत रहत टप ले बिल्ली। नहीं दोस्त, ये हार तो किसी रास्ता चलने वाली का है, परंतु यहाँ पर तो कोई नहीं है। मैं हवों। अच्छा, वो एक लड़की जा रही है, पूछना चाहिए, हो ना हो ये हार इसी लड़की का है। अजी वो लड़की। ओ, क्या बात है जी? क्या ये हार आपका है जी? हे भगवान, ये हार आपको कहाँ मिला जी? ओ, ये हार तो मुझे यूं रास्ते में पड़ा मिला जी। लो, संभाल कर पहना करो जी। धन्यवाद जी। ओहो, इतना कीमती हार, ए टूरा देखी टूरी ला तहान इसने दे दिस। कोई मोला मिलतिस ते भांची माँ कसम, कुटी कुटी, नान नान, चुन चुन के कटली में लेके बेच के दारू पी देतेंव। ओ, इतना कीमती हार और ये हमारे खानदानी हार, वो भी मेरी माँ की निशानी, और लड़के मुझे ऐसे लौटा के जा रहे हैं, क्यों ना इससे कुछ जाके बातें कर लेती हूँ। ओ जी। कहिए, क्या बात है जी? क्या मैं आपका परिचय जान सकती हूँ? वो, मेरा नाम तो भोला राम है, ग्राम ठाकुर टोला का रहने वाला हूँ और मेरे पिताजी को ठाकुर मरहा सिंह कहते हैं जी। मेरा परिचय तो आपने जान लिए, क्या आप अपना परिचय नहीं दोगी? क्यों नहीं? हाँ, आज पर्चा पट्टा ल पूछ ले, काली जुआ डोंगरगढ़ में जाके रजिस्ट्री करवा लो। मेरी नाम है पार्वती और मैं ग्राम धुसेरा की रहने वाली हूँ और मेरा पिताजी को ठाकुर बलदेव सिंह कहते हैं। ओ, तो ठीक है पार्वती, मैं चलता हूँ जी। ओ, इतना कीमती हार और वह भी मेरी माँ की निशानी, और लड़के मुझे ऐसे लौटा के जा रहे हैं। ऐसे ईमानदार लड़के इस दुनिया में बहुत कम मिलते हैं। अगर ये मेरी जिंदगी में आ जाए तो मेरी जिंदगी खुशियों से भर जाए। क्यों ना इससे कुछ जाके बातें कर लेती हूँ। ओ जी। कहिए, क्या बात है जी? मैं तुमसे एक बात कहना चाहती हूँ। एक बात क्या कहते हो पार्वती, तुम हजार बात बोल सकते हो जी। फिर भी उस बात के लिए आप मुँह रोको नहीं ना? अरे, ऐसे बातों में मुँह करने वाली क्या बात है? फिर भी वादा चाहूंगा भोला। वादा है पार्वती। मैं तुमसे शादी करना चाहता हूँ भोला। नहीं पार्वती। हाँ त रे जोजवा, ए टूरी कहत हे, मैं तोर संग शादी करूँ कहिके त ये नहीं कहत हे। मैं जेन जगह पाँव रखथों, तेन जगह के पखरा हट जाथे। मैं जेन जगह पाँव रखथों, तेन जगह के पखरा हट जाथे। अउ एकर संग तो एक झिक टूरी नहीं पटे, माँ कसम मोर संग डोकरी डोकरी पट जाथे। छोटा सा हार वापिस किया न किया, चलिए इस लड़की शादी की बात करने लग गई। खैर कोई बात नहीं, इस लड़की को समझाना चाहिए। ओ पार्वती। हाँ, बोला। कहाँ आप बड़े घराना की लड़की पार्वती, मैं गरीब खानदान का लड़का। कहाँ आप राजमहलों में रहने वाली लड़की पार्वती, मैं झोपड़पट्टी में रहने वाला लड़का। ये शादी नामुमकिन है पार्वती। क्यों नहीं, बोला, क्यों नहीं? पार्वती, कांटे हैं गुलाब में मगर फूल बड़े काम के, कांटे हैं गुलाब में मगर फूल बड़े काम के। गरीब का लड़का हूँ पार्वती, मगर डरता हूँ बदनाम से। भोला, सूरज से तू कम नहीं, रोशनी तेरी जगमगाए। सूरज से तू कम नहीं, रोशनी तेरी जगमगाए। मांग मेरे सूनी रहे, जब तक तू मेरे पास में ना आए। हत रे जोजवा, ए टूरी अतिक मनात हे, अतिक मनात हे, तिहन नी मानत हे। माँ कसम, रस्सी बाल्टी ल धरो कुआं के पानी ल डूब, रस्सी बाल्टी ल धरो कुआं के पानी ल डूब। का टुकुर टुकुर देखत हस रे जोजवा, एक घाव जाके। पार्वती। हाँ, बोलो। काली घटा सी जुल्फे तेरी, काली घटा सी जुल्फे तेरी, हवा की झोंकों से लहराए, बदली में छुपी चांद का चेहरा, थोड़ा सा हमें नजर आए। भोला, मोहब्बत तो एक ऐसी चीज है भोला, जिसे खरीदी नहीं जाती, और प्यार तो एक ऐसी दौलत है भोला, जिसे बेची नहीं जाती। अरे पान में सुपारी नहीं तो माखुर क्या करेगा? अरे पान में सुपारी नहीं तो माखुर क्या करेगा? अब ये टूरी टूरा को प्यार है तो ठाकुर बलदेव सिंह क्या करेगा? भोला। हाँ पार्वती। अगर तुम मुझसे शादी के लिए इनकार करोगे भोला, तो मैं जहर खा के मर जाऊंगी भोला। पार्वती। महूँ मर जाहूँ रे। दोस्तों, अगर मैं इस लड़की के साथ शादी नहीं करूंगा तो ये लड़की मेरे खातिर अपना जान दे देगी, इसलिए इस लड़की के साथ शादी करना जरूरी है। पार्वती। हाँ, बोला। ठीक है पार्वती, शादी तो तुमसे करूंगा, लेकिन तुझे ऐसे नहीं ले जाऊंगा पार्वती। तुझे तेरे हाथ मांगने के लिए मैं अपने पिताजी को तुम्हारे पिताजी के पास एक दिन भेजूंगा पार्वती। उसे दिन का मुझे बेसब्री से इंतजार है भोला। उस दिन का इंतजार करना पार्वती। हाँ, भोला। और तुझे ऐसे नहीं, तुझे तो डोली में बिठा कर ले जाऊंगा पार्वती। पार्वती, मैं तुमसे प्यार करता हूँ पार्वती। I love you Parvati. I love I love you too, Bhola. I love you, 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 I love you. छम छम बोले पाँव के पैरी, छम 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 छम, छम छम बोले पाँव के पैरी, खन खन खनके कंगना, चम चम चमके माथे के बिंदिया, तोरे मया मा सजना मया हे मोला का, ये तोरे सजना, ये तोरे संगना। बाबूजी, मैं कॉलेज से वापस आ गई बाबूजी। ओ, कॉलेज से आ गई बेटी? हाँ बाबूजी। क्या बेटी पार्वती, आज की कॉलेज, पहले कॉलेज कैसा रहा बेटी? बहुत अच्छे थे बाबूजी। एकदम जबरदस्त। आज के पढ़ाई में तो फेल होबे नहीं करे। बाबूजी, ये क्या देख रहे बाबूजी आप मुझे? पार्वती। हाँ बाबूजी। बेटा, हम वो देख रहे हूँ, हमने वो हार दिए थे गले में सजा कर रखने के लिए, वो हार कहाँ गई है बेटी? बाबूजी, वो हार तो मेरे हाथों में है बाबूजी। लेकिन बेटी, उसे तो गले में सजा कर रखने के लिए कहा था ना, हाथों पे क्यों रखी है बेटी? बाबूजी, जब मैं कॉलेज से वापस घर आई थी ना बाबूजी, तो ये हार गले से टूटकर जमीन पर गिर पड़ी बाबूजी। ओ, ये हार टूटकर रास्ते पर गिर गई थी। हाँ बाबूजी। फिर क्या हुआ बेटी? फिर बाबूजी, सामने से भोला राम का लड़का आ रहा था बाबूजी, उसने मुझे वापस कर दी। क्या कहा? वो भोला राम लड़के बता रहे, वो वापस कर दिया? हाँ बाबूजी। लेकिन बेटी, हाँ बाबूजी। कितना ईमानदार था वो लड़का। पूरा बेईमान था वो लड़का। जो कि इतनी कीमती हार को तुम्हें वापस कर दी। हाँ बाबूजी। लेकिन तुमने एक भूल की बेटी। क्या बात बाबूजी? अगर उस लड़के को साथ में लाना चाहिए था, अगर साथ में लाते तो हम उसे मुंह मांगा इनाम देते बेटी। बाबूजी, वो लड़के एक न एक दिन हमारे घर जरूर आएंगे बाबूजी। क्या कहा? वो लड़के हमारे घर जरूर आएंगे। हाँ बाबूजी। हमें उस दिनों का बेसब्री से इंतजार रहेगा बेटी। हाँ बाबूजी। लेकिन पार्वती, हाँ? वो दरोगा तो तुम्हें लाने गए थे ना? क्या बाबूजी, आप भी अरे गरे नत्थू गरे को मुझे लेने भेज देते हो, वो तो मुझे लेने ही नहीं गए बाबूजी। क्या कहा? वो दरोगा तुम्हें लाने नहीं गए? हाँ बाबूजी। ओ, पैदल चल कर आ रहे हो बेटी। हाँ बाबूजी। इतने तकलीफें उठाए हो। हाँ। ओहो, आने दो उस दरोगा को, मैं उनकी अच्छी सी खबर लेते हूँ बेटी। जाओ तुम आराम करना और बाम वगैरह ला लेना बेटा। ठीक है बाबूजी। और अच्छा ढंग से नाश्ता कर लेना, सेहत का ख्याल रखना चाहिए। जाओ, आने दो उस दरोगा को, मैं उनकी अच्छी सी खबर लेती हूँ। अच्छी सी खबर लेना बाबूजी। हदे, कॉलेज के छुट्टी हो गे हे, अब मैं तोर संग बइठे बइठे अतिक जाग ले हो गे हूँ। घर में जाहूँ, ठाकुर साहब इतना खिसियाही, इतना खिसियाही, तो घर हे भाई आज तो। आओ दरोगा, आओ। सोचा होगा घर पर जाऊंगा तो ठाकुर साहब खुश होकर इनाम देंगे। देव। ये ले। क्यों रे पागल, हैं? हमारी बेटी कब से कॉलेज से घर आ गई है और तू अभी शकल दिखा रहे, अभी शकल दिखा रहे पागल। तेरे कारण हमारे बेटे कितने तकलीफ उठा रहे हैं। तू मेरे नजर से सामने से दूर हो जा रे। चले जा मेरे घर से। नहीं ठाकुर साहब, मोला झन निकालो ठाकुर साहब, मैं ये घर ला छोड़ के कहाँ जाहूँ ठाकुर साहब, मोला झन निकालो ठाकुर साहब। अरे दरोगा। जी। एहसानमंद तुम्हारे पिताजी का। अरे मरते वक्त हमसे कहा था, ठाकुर साहब, मेरे जाने के बाद तुम्हारे सिवाय मेरे जोगीलाल बेटा का ख्याल रखना करके। जी। नहीं तो कब से तुम्हें धक्के मार कर निकाल देता। नहीं ठाकुर साहब, तुंहर छोड़ मोला ये दुनिया में कोई नहीं है ठाकुर साहब। तुही मन मोर दाई ददा अउ तुही मन मोर डौकी लइका। पागल कहीं का। माँ बाप तो ठीक है और कुछ बोलता है पागल। इधर आ रे। जी। क्या है रे दरोगा? वैसे भी तुम्हारे सिवा हमारा इस दुनिया में और कौन है रे? जी, जी। जो दुख और सुख की बात को तुम्हारे पास तो रखते हैं रे दरोगा। हाँ ठाकुर साहब। दरोगा। जी। हम अपने दिल की बात आज तुमको बता रहे हैं दरोगा। जी, जी। हमारी बेटी पार्वती है ना? हाँ। वो बड़ा सयानी हो गई है रे दरोगा। ए दई, कब के डोकरी हो गे ठाकुर साहब? पागल, सयानी का मतलब भी नहीं समझता। नहीं। अरे सयानी का मतलब होशियार हो गई है। हाँ। चतुर हो गई है। अच्छा। माने शादी का योग्य हो गए हे। दरोगा। जी। अरे क्या भरोसा है जिंदगी का रे? हाँ मालिक। आज है तो कल नहीं। हाँ। सोचता हूँ रे दरोगा, जी। अगर कोई अच्छा से रिश्ता है ना, हाँ। तो हम अपना बेटी का बड़ा धूमधाम से विवाह करेंगे। बिल्कुल ठाकुर साहब, बड़ा धूमधाम से बिहाव ला करबो। क्या चीज का कमी हमारे पास रे? कोई चीज के नहीं है। ओ दरोगा। जी। ऐसा करो, तुम अभी गेट पे ड्यूटी करो। जी, जी। और मैं थोड़ा ऑफिस के काम निपटा कर आ रहा हूँ। जी। अगर तुम्हारे खबर में कोई अच्छा से रिश्ता है ना, जी, जी। तो हमें तुरंत खबर करना है। बिल्कुल मालिक। सोना नहीं, लेकिन बता रहा हूँ। नहीं सों दादा। हाँ। हाँ। मोर भैया। मम्मी, ओ मम्मी। अई, मोर बेटा आगे तो सियार मिला दई, जात दई पानी दे। अई, ए बेटा पानी। अई, मम्मी। अई बेटा। हाँ मम्मी। गजब दिन में आथस बेटा, तोला देखे बा मोर आँखी तरसत रहिसे, अउ ए चोला कलपत रहिसे बेटा। मम्मी, अई, काय बेटा? बाबूजी घर पर दिखाई नहीं दे रहा, कहाँ गए हैं मम्मी? अई, ओ तोला स्टेशन लाए बर गे हे बेटा। ओ, बाबूजी मुझे लाने के लिए स्टेशन गए हैं। खैर, कोई बात नहीं मम्मी, आते ही होंगे। डोकरा के देखेंव मैं सियान ला। पहिली डब्बा म चिल्ला, "ए भोला!" दूसरइया म गेंव, "नइ ए भोला।" तीसरइया म मारे रहिसे दे खाली झोला। का करबे धर के आत मोला, अउ घर डहर डोकरी देखत होही मोला। ए भोला के माँ! ए, तुमन कहाँ ले आत हो सिया? मैं भैंसा कोठा ले ढिला के आत हों। तोला लाज नहीं लगे हो? मैं तोला स्टेशन जात हों कि बता रहे हों ना। अई, तुमन स्टेशन गेव ना? हाँ। घर में बाबू आ गे वो। धन्य है भगवान, आप बुढ़त काल में घर में बाबू आ गे कथे। ए डोकरी, कान नाक ला बांध के दे भीतरी डहर खुसरे ला। धन्य है भगवान। ए डोकरी, ते है ना, चुपचाप रह ना। काबर के लइका निमोनिया धर ली नहीं ते। घर में बाबू आ गे, दू झन हो गे, दू झन, दू झन, दू झन। हाँ, जा, जा, ए गाँव भर ला सट्ठी के नेवता दे डार। मैं असन नहीं कहा वो। हाँ। अई तुमन स्टेशन गेव ना? हाँ। तान हमर बेटा भोलाराम घर में आ गे कथों वो। वइसने नहीं बताते सो। अई हमर भोला राम, वो अब्बड़ पढ़े लिखे, अब्बड़ पढ़े लिखे वो। हाँ। सुनत हस? हाँ। घर में आइस हे। हाँ। अउ बेग ला मड़ाइस हे। हाँ। अउ आते साठ, हाँ, मोला ए मामी कथे वो। तोला ए मामी किहिस वो। मोला मामी किहिस वो। तहन मोला ममा कही वो। आ भांचा, चुमा दे। हेलो डैडी। हाँ, तोर माँ ला कहि दे मामी, मोला जेलर के कहि दिही, धरा दे तहन रापा झउहा हो गे ती। पढ़ लिख के बाबू भैया बन गे, उतर गे डैडी फादर में, जादा पढ़िन कम गढ़िन, चघ गे तहन बादर में। लगता है इन लोग हिंदी नहीं समझ पाएंगे, इन लोगों से छत्तीसगढ़ी में बात करना चाहिए। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा। एला समझथस? एला समझथों। इंग्लिश ला मार गोली, अउ कतेक सुहाथे हमर छत्तीसगढ़ी बोली। ए डोकरी। काय डोकरा, काय हो? ओ टूरा जतिक जान के आहे, ततिक जान के तरमीर तरमीर गोठियात हे। ओ बहिरी डहर के कपाट ला लगा। आई, मैं कपाट ला। ए भोला। हाँ बाबूजी। ते गे रहे ते डहर सब बनेच बने गा? एकदम बढ़िया बाबूजी। चल फेर लान। काला बाबूजी? पैसा ल गिनबो। वो तो मैं तोर बात ला समझ गेंव बाबूजी। कैसे बेटा? चिट्ठी में लिखे रहेंव बाबूजी, मैं नौकरी में लग गेंव वइसे कहिके। हाँ, हाँ, हाँ। लेकिन आज मैं तोर सपना ला पूरा नहीं कर सकेंव बाबूजी। कैसे बेटा? बाबूजी। हाँ। नौकरी बर ऊपर वाले बाबू भैया मन मोला पैसा मांगिस। ओ नीचे वाले मन ला नहीं बताते गा? नीचे वाले ला घलो बताएंव बाबूजी। हाँ, हाँ। तोरे जैसे सियान मन केहे हे। हाँ, हाँ। आज के दुनिया में हाँ। जेकर हाथ में हवे रुपया, हाँ। ओही ह बनही बाबू भैया। हाँ। जेकर हाथ में नहीं हे रुपया, तेकर कोनो नहीं हे पूछइया बाबूजी। मने तोला नौकरी नहीं मिलिस बेटा भोला राम, ए नौकरी चाकरी नहीं मिलिस ते का होइस बेटा? धरबो झउहा खांध में कुदारी अउ कस के करबो किसानी, बने रही हमर जिनगानी। जय जवान, जय किसान। जय जवान, जय किसान। ए डोकरी। आई, काय डोकरा, काय हो? इहाँ पढ़ाएन, उहाँ पढ़ाएन अउ भेज देन भोपाल। नौकरी चाकरी हो गेन ठन ठन के गोपाल। ओ बहिरी डहर के कपाट ला हेर। आई, काबर वो? मोला दंदिया गे। आई, सुनत हस सियान? हाँ। लइका ला नौकरी चाकरी नहीं मिलिस ते का होइस सियान? हाँ, हाँ, हाँ। गरीब किसान घर के घर में जनम धरे हन। हाँ, हाँ, हाँ। रोजी मजूरी कमाबो। हाँ। अउ एकरे हमर जिंदगी ला चला लेबो। आई, एक ठन बात सोचे सियान। का बात हे वो? आई, लइका ह पढ़ लिख के सज्ञान हो गे हे। हाँ, हाँ, हाँ। ते कोई कर ले बहू खोज के ओकर बिहाव ला कर देते। देखे गा, इहाँ टुरा ला भोपाल में पढ़ाय हों, तेकर करजा ह नी छुटा हे। मुसवा दूसर घर खाथे, त नींद भर सुसथे, अउ हमर घर भूख मरथे, पठउवा ल भत भत भुइयां म गिरथे। अब एला बिहाव सूझे हे। अई का ठिकाना सियान, ए सुआ कब उड़ जाही वो? ले रहन दे, ओकर डेना ल चुक चुक काट दूं, तहन कइसे उड़ही तेन देखथों। अई, कते सुआ के बात करथो सियान? पिंजरा के। अई, मैं पिंजरा के सुआ के बात नहीं करत सियान। कते सुआ के बात करथो? तोर हमर हाँ। आत्मा रूपी सुआ बइठे। हाँ, हाँ, हाँ। तेकर बात करथों सियान। हाँ, हाँ, हाँ। पानी के फोटका पानी में फूट जाही। हाँ। का भरोसा हे सुआ के, कब ये उड़ जाही? तेकर ले बिहाव कर देतेन, ते दू बीजा चाउर ला टिक देतेन कथों। सिरतोन बात ल कथस भोला के माँ, टूटे बर सुवासा के डोरी दिन लगे न रात वो। कते समय में आके काल ह कर दिही घात डोकरी, तेकर ले टिकबो तेला का दू बीजा ल टिकबो वो? अई त कति काल टिकबो? हैं? दू चार चरिहा ल टिकबो। ए दे, मोहारा में एक झन मोर संगवारी रथे ते केहे हे, ठाकुर साहेब ते आ, मैं तोला लड़की देवई दूहूं अइसे कहिके। अई देवई दूहूं कहे वो? हाँ, हाँ, हाँ। अई त ले जाओ ना वो। अभी जाओ। अई अभी जाओ। ले जात हों। ए बाबूजी। अरे काय बेटा भोला राम? कहाँ जात हो बाबूजी? अरे बात अइसे हे बेटा, तैं पढ़ लिख के सज्ञान हो गेस, ते कोनो करा ले बहू खोज के लानहूं, अइसे कहिके मैं बहू खोजे बर जात रहेंव बेटा। बात तो बहुत अच्छा सोचे हो बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। लेकिन लड़की वो घर से मंगना बाबूजी। काकर घर ले बेटा? ठाकुर बलदेव सिंह यहाँ से बाबूजी। बेटा भोला राम, तैं काकर घर के बात करथस बेटा? कहाँ लगे ठाकुर बलदेव सिंह, ओतेक बड़ लखपति, अउ मैं कहाँ नानकुन डुप्लीकेट गणपति। ओ का मोला बेटी दिही? काबर नइ दिही बाबूजी? बेटा भोला राम, जेन मोरे सरीख गरीब रही, खदर छानी के रहवइया रही, तेकर घर के बेटी ल मांगहूं बेटा, ओकर घर बेटी मांगे बर मैं नइ जांव। वो लड़की पढ़े लिखे ना बाबूजी। पढ़े लिखे से क्या होगा, जो हम कहेंगे वही होगा। वो लड़की मोला पसंद हे ना बाबूजी। बाबूजी के बच्चे, उल्लू के पट्ठे, उम्र है 20, बोली बोलो मीठ, उम्र होगा 40, तब बनोगे घर का मालिक। हम घर के सियान, अभी हमर चलही। ले रहन दे, रहन दे तोर सियानी ला। जत्ती जान के लइका हे, तत्ती जान के झगरा मत आय, झगरा घराना के। हाँ, मैं झगरा घराना के हंव। त ते वो घर में लड़की मांगे बर नइ जास बाबूजी? मैं नइ जांव। अगर वो घर में लड़की मांगे बर नइ जाबे बाबूजी, हाँ। मैं भी ये घर में नइ रहंव बाबूजी, निकल जात हों ये घर से बाबूजी। अच्छा, हमरे पइसा, हमरे कौड़ी, अउ हमी तोला पढ़ान, हमला बताथस ज्ञान। वाह रे बुद्धिमान, जा, जा, कहाँ जाबे? हाँ, चले जाबो। चले जा। ए माँ। आई काय बेटा? मैं कहाथों ते घर में बाबूजी लड़की मांगे बर नहीं जाओ कथे माँ, तो मैं भी ये घर में नहीं रहूँ माँ, निकल जाथों माँ ये घर से। आई, ए डोकरा। काय? आई, लइका का कहाथे? तहन ते डर्रा गेस? आई, नी डर्रा जाबो। हमारे एक झन हाड़ी कस सीधा लइका हे। बने तोप ढांक के रखबे, नहीं कौआ टुप ले बीन के ले जाही। लइका ए घर में नी रहाय, महूँ नी रहँव, हमर बर दुनिया हे वो। हमरो बर संसार हे वो। हाँ, हम लइका ला दुनिया में भीख मांग के पोस लेबोन वो। हाँ, जाबे बस स्टैंड में मिले मा। हाँ, हम चल देबोन वो। कहाथों बे। चल बेटा, जाबो। चल माँ, जाबो। सिरतोन जाते अच्छा। चले जा, चल माँ। जाने वाले को जाने दो, नहीं है घर दुआर। कात लगे ठाकुर मरहा सिंह, नहीं कटे मोर बात। चले जा, चले जा, हमला डरवात हो, महूँ जाहूँ इकर से, हाँ, मैं जाहूँ तहन घर में मसान बैठ जाही, तेकर ले बला लेथों। आ, आ, आ। बलात हे माँ। चल, चल बेटा। काय बाबूजी? कैसे? मैं तोला बलाय हँव? घर में आके झगरा मता दे, दाई ददा ला अलग करा दे, अउ फेर आथे टुंगुर टुंगुर, चल दी। माँ। आई काय बेटा? मोला नहीं बलाहूँ कथे माँ। आई तोला नहीं बलाहूँ कथे बेटा? हाँ माँ। हाँ, लइका ले नहीं बलाहस, त डोकरी बलाहूँ त रही जा कहत होबे। हाँ। जिहाँ जिहाँ मोर लइका जाही वो, तिहाँ तिहाँ जाहूँ कहत होबे। हाँ, हाँ, चले जा। हाँ, चल देबो, तोर घर दुआर ला संभाल, तोर खेती खार ला संभाल, अउ एक झन रहिबे, अउ मार ताती तात खाबे। हम ताते तात नहीं खान वो, हमर पेट उसना जाही, जुड़ो खाबो। चल, चल, जाबो। चल माँ, जाबो। नी रहन, नी रहन वो तुम्हर घर। हाँ, ले जा, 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 हमला बता दस, चले जा। अरे, सिरतोन चल दिही का जी। भैया, तेकर ले कहिथे, पान फूल में देवता माने पूजा करे म हरी, बने बने परिवार भाथे नी दबा दिही मोर नरी। तेकर ले बला लेथों। आव, आव, आव। चल माँ। आई चल बेटा। आव। दोनों झन ला बलात हे माँ। चल। मोर से गलती होगे बाबूजी, मोला माफी दुहू। तोला माफी नहीं दुहूँ त का डायरेक्ट फांसी दुहूँ रे? आई, तुमन कैसे कैसे गोठियाथो सियान? लइका ला हमन माफी नहीं देबो। हाँ। त कोन ह दिही सियान? हाँ, हाँ, हाँ। निकल ले, हाँ। महुआ लइका के माया में तोला छोड़ के जात रहेंव सियान। हाँ, हाँ, हाँ। सुनत हस? हाँ। तुही मन तो मोर पति परमेश्वर हो, तुही मन तो मोर भगवान हो, तुही मन तो मोर स्वामी हो। पाँव परत हँव स्वामी। खुशी रहा वो, आनंद रहा। सुनत हस भोला कमा, महूँ तोला ननपन के बिहाव करके लाने हों। तेंच मोर अर्धांगिनी अस वो, तेंच मोर धरम पत्नी अस वो, अउ तेंच मोर डार्लिंग अस वो, I love you. Anita, तोला लाज नहीं लगे? आनी बानी गोठियाथस, कत्ते दान बुलात हो जाई, हमला लाज लगथे बहिनी हो बक्की। बाबूजी। काय बेटा? त तें मोर बात ला मान गेस बाबूजी? बेटा भोला राम, तुंहर मन के बात ला नहीं मानहूँ त काकर बात ला मानहूँ रे? तुही मन तो कलजुग के देवता हो। बाबूजी। हाँ। काबर कि मैं वो लड़की के साथ में वादा कर चुके हूँ बाबूजी। वादा करे हस? हाँ बाबूजी। वादा किया है तो निभाना पड़ेगा। अब मरो चाहे बाँचो, वहाँ जाना पड़ेगा। ए डोकरी। आई काय डोकरा, काय हो? मोर झोला लान। आई काबर वो? मोला लंका पार करना है। आई देख, आई सुनत हस? हाँ। जैसने हमर बेटा हे ना, हाँ। तैसने बहू ल मांगहूँ दाई। हाँ वो, तोर बात ला नहीं मानहूँ, दूसर के बात ला थोड़े मानहूँ। भोला राम ह टूरा हे, टूरा ल मांगहूँ। आई मैं ओसन नहीं कहावों। हाँ। हमर बेटा बड़ सुग्घर हे, रूप वाले, बने रूप वाले बहू ला मांगबे। त मैं नहीं जानत हँव का? मोर दिमाग ला चाहा मत पिया, नहीं त मैं वो बोरिंग के पाइप में खुसर के मर जाहूँ। आई, आई, कत्ते मन बोरिंग के पाइप में खुसर के मरी हो? तेकर ले वो सुक्खा कुआँ हे तेमे। चाहा में नहीं रे। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।